संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हवय। आज 26 जुलाई 2020 हे अउ आजकल के जो खोज खबर हे, करंट अफेयर हे, ओला मैं आप मन के बीच म ये वीडियो के माध्यम ले चर्चा करहूं। त वीडियो ला आखिरी तक देखा संगवारी हो। त चला शुरू करथन आजकल के खोज खबर, आजकल के करंट अफेयर हमर छत्तीसगढ़ के। संगवारी हो, आप मन के आगू म पहली प्रश्न हवय, आकांक्षी जिलों की रैंकिंग में छत्तीसगढ़ का कौन सा जिला पूरे देश में प्रथम आया है? तो इसका सही आंसर हो जाएगा ग वाला, बीजापुर। संगवारी हो, बीजापुर जो जिला हवय हमर छत्तीसगढ़ म, ओ ह पूरा भारत देश म पहला नंबर म हवय संगवारी हो। कौन से जिला म? आकांक्षी जिला म। तो आकांक्षी जिला के रैंकिंग जारी होइस संगवारी हो, आकांक्षी जिला के रैंकिंग होइस हवय, जेमा हमर छत्तीसगढ़ के बीजापुर जिला जो है संगवारी हो, पहली स्थान म हवय। तेला आप मन याद रखो संगवारी हो, काबर सुग्घर से प्रश्न हे और सुग्घर से ओकर उत्तर हे। संगवारी हो, ये जो रैंकिंग हे, रैंकिंग ला कई बार पूछे जाथे संगवारी हो परीक्षा म, ठीक हे। त भाई, जे मेर हमर छत्तीसगढ़ के कोई जिला प्रथम हे, तो ये जो प्रश्न ला ना छत्तीसगढ़ के कोई भी एग्जाम में जरूर पूछे जाही। त अवइया जतना एग्जाम हे संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के, ओकर लिए, ओखर बर ये बहुत ज्यादा महत्वपूर्ण हे। त आप मन याद रखू, बीजापुर ह संगवारी हो पूरा देश म, ठीक है संगवारी, पहले नंबर म हे आकांक्षी जिला के रैंकिंग म, त आप मन याद रखू। त चला संगवारी हो, एक आकांक्षी जिला होथे का, एकर बारे म जान लेथन, ठीक है। त चला नीचे पढ़थन, नीचे लिखाय हे संगवारी हो, इससे पहले जनवरी में जारी रैंकिंग में आकांक्षी जिलों में प्रदेश का नारायणपुर पहले स्थान पर था। तो जनवरी में संगवारी हो जो होय रिहिस हवय रैंकिंग, ओमा नारायणपुर पहले स्थान म रिहिस हे, अब बीजापुर हवय। इस रैंकिंग में तीसरे नंबर पर राजनांदगांव और पांचवें नंबर पर सुकमा जिला है। ठीक है संगवारी हो, और अभी जो रैंकिंग होय हे, ओमा जो हवय राजनांदगांव जो है तीसरे नंबर में है और सुकमा जिला पांचवें नंबर में है, बीजापुर पहला नंबर में है, तेला आप मन याद रखू। लेकिन जब जनवरी में जब जारी होय रिहिस हे रैंकिंग, ओमा नारायणपुर जिला जो है पहला नंबर में रहिस हे, त ओला आप मन ह याद रखू। ठीक है संगवारी हो, इस लिस्ट में दूसरे नंबर पर राजस्थान का जैसलमेर और चौथी स्थान पर मिजोरम है। ठीक है संगवारी हो, मिजोरम का ममित जिला है संगवारी हो, मिजोरम है, मिजोरम का ममित जिला आपको याद रखना है। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, ममित जो जिला है मिजोरम में है और राजस्थान के जैसलमेर चौथे नंबर में है। ठीक है संगवारी हो, राजस्थान के जो जैसलमेर है दूसरे नंबर में है और मिजोरम के ममित जिला जो है संगवारी हो चौथा नंबर में है। तेला आप मन याद रखू, पहला नंबर में हमर छत्तीसगढ़ के ना बीजापुर हवय पहला नंबर में, और जो हवय राजनांदगांव है तीसरा नंबर में है और पांचवा नंबर में सुकमा है। ठीक है संगवारी हो, और दूसरा नंबर में राजस्थान के जैसलमेर है और चौथा नंबर में जो हवय संगवारी हो मिजोरम के ममित जिला हवय, तेला आप मन याद रखू। ठीक है संगवारी हो, भुलाहू मत, काबर अवइया परीक्षा बर संगवारी हो बहुत ज्यादा महत्वपूर्ण है, अति महत्वपूर्ण है, आप मन ध्यान में रखू। संगवारी हो, अब आकांक्षी जिला का होथे एकर बारे में हमन जान लेथन। ते दे में लिखाय हवय आकांक्षी जिला कार्यक्रम, एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट प्रोग्राम। ठीक है संगवारी, इंग्लिश में का कहिथन, एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट प्रोग्राम। संगवारी हो, एमे लिखाय हवय, इसका उद्देश्य देश के सबसे पिछड़े हुए जिलों में से विकास करना है। इसके लिए इन जिलों में पांच प्रमुख बिंदुओं पर कार्य किया जाएगा: स्वास्थ्य व पोषण, शिक्षा, वित्तीय समावेश, कौशल विकास, कृषि व जल संसाधन तथा अधोसंरचना। त संगवारी हो, पांच ठा जो बिंदु हवय संगवारी हो, ओमा जो कार्य किए जाथे ये पिछड़ा हुआ जिला म, और जो कार्य जो होथे संगवारी हो, ये पांच बिंदु, स्वास्थ्य, पोषण, शिक्षा, वित्तीय समावेश, कौशल विकास, कृषि व जल संसाधन तथा अधोसंरचना, ये जो होथे संगवारी, पांच जो बिंदु हवय, पिछड़ा वर्ग जो जिला में एकर जो कार्य किए जाथे और जे जिला में अच्छा कार्य होथे संगवारी हो, ओकर हिसाब से रैंकिंग दिए जाथे। ठीक है संगवारी हो, तो आप मन अब समझ गए हो कि आकांक्षी जिला कार्यक्रम होथे का, एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट प्रोग्राम का होथे, एला आप मन अच्छी तरह से समझ चुके हो। तो संगवारी हो, एमे का आगे, बस, बीजापुर आगे। का आगे संगवारी हो? बीजापुर। एमे बीजापुर प्रथम हे संगवारी हो, तो बीजापुर के बारे में हमन जानथन, तो बीजापुर ला आप मन नक्शा में देख लेवा। ए दे आप मन ला नक्शा में बीजापुर दिखत संगवारी हो, जेला मैं यहाँ स्केच करत हंव। ठीक है संगवारी हो, बीजापुर हे। तो सबले पहली प्रश्न यहाँ संगवारी हो एक ठन बनथे, का बनथे कि भाई बीजापुर ह के ठन जिला से जुड़े हे, के ठन जिला से घिरा हे। ठीक है संगवारी हो, तो पांच ठन जिला से घिरा हे। तो आप मन याद रखो, पांच ठन जिला कौन कौन से हे? नारायणपुर, कोंडागांव, बस्तर, दंतेवाड़ा, सुकमा। ठीक है संगवारी हो, और एक जिला, एक राज्य तको हवय तेलंगाना। का? तेलंगाना। तेलंगाना से तको जुड़े हे बीजापुर ह, तेला आप मन ध्यान में रखू। काबर संगवारी हो, एला परीक्षा में पूछे जाथे कि भाई कोई जिला है छत्तीसगढ़ के, के ठन जिला से जुड़े हे और के ठन राज्य से जुड़े हे, ओहू ला पूछे जाथे, तो आप मन याद रखू संगवारी हो। तो एकर बारे में आप मन ला मैं बताए हंव, जिला गठन बीजापुर के 2000 कतना में होइस संगवारी हो, 7 में होइस हवय। कतना में होइस संगवारी हो, एमे टाइपिंग मिस्टेक होए हे, 2007 में होइस हवय। और मातृ जिला संगवारी हो दंतेवाड़ा हे, दंतेवाड़ा से 2007 में अलग होके का बनिस हवय संगवारी हो, बीजापुर बनिस हे। तो आप मन याद रखू, जिला मुख्यालय नगर पालिका परिषद बीजापुर के बीजापुर हरे संगवारी हो। हो। तहसील अउ विकासखंड संगवारी हो चार ठन हवय बीजापुर म, भैरमगढ़ हवय, बीजापुर हवय, उसूर हवय, भोपालपट्टनम हवय। त एला आप मन याद रखहू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। विधानसभा क्षेत्र संगवारी हो बीजापुर म हवय, एक ठन हवय, का हवय संगवारी हो, नारायणपुर हवय, सॉरी, ए मेर हवय, बीजापुर हवय, नारायणपुर नो हे, त आप मन याद रखहू, टाइपिंग मिस्टेक हे, ठीक है संगवारी हो। विधानसभा क्षेत्र एक ही ठन हवय बीजापुर म, बीजापुर। जनजाति यहाँ पाए जाथे संगवारी हो, गदबा, दंडाबी, माडिया, ठीक है संगवारी हो। तो आप मन ला मैं बताए थंव संगवारी हो, जनजाति परीक्षा पूछे जाथे संगवारी हो कि कौन जिला में कौन सा जनजाति पाए जाथे, कौन सा जनजाति रहिथे, निवास करथे, एला पूछे जाथे। तो जनजाति ला आप मन बिल्कुल भी याद रखो, कोई भी जिला के जनजाति ला आप मन याद रखो, काबर एला परीक्षा में पूछे जाथे, ठीक है संगवारी हो। तो भुलाहू बिल्कुल भी मत। तो चलो संगवारी हो, अगला बात करथन ए मेर इंदिरा राष्ट्रीय उद्यान, ठीक है संगवारी हो, इंद्रावती राष्ट्रीय उद्यान संगवारी हो, ये कहाँ हवय, बीजापुर में हवय, तेला आप मन याद रखो, जेकर स्थापना 1978 में होइस हे और यह 1258 वर्ग किलोमीटर हवय संगवारी हो, तेला आप मन याद रखो। 1983 में संगवारी हो इंद्रावती राष्ट्रीय उद्यान में जो है प्रोजेक्ट टाइगर बनिस हवय, छत्तीसगढ़ में पहली बनिस हवय इंद्रावती राष्ट्रीय उद्यान जो है संगवारी हो, 1983 में जो है प्रोजेक्ट टाइगर बनिस हे। इस तरह से छत्तीसगढ़ में संगवारी हो पहली प्रोजेक्ट टाइगर बनिस हवय इंद्रावती राष्ट्रीय उद्यान ह, तेला आप मन याद रखू। और पहली जे बनथे संगवारी हो ओला परीक्षा में पूछे जाथे। 2009 में संगवारी हो टाइगर रिजर्व घोषित होइस हवय इंद्रावती राष्ट्रीय उद्यान ह, त ओला आप मन याद रखू, ठीक है संगवारी हो। पामेड़ अभ्यारण्य, पामेड़ अभ्यारण्य संगवारी हो कहाँ हवय, बीजापुर में हवय, जेकर स्थापना कब होइस हवय, 1983 में होइस हवय। त एक ठिन आप मन याद रखो, 1983 में का बनिस हवय, इंद्रावती राष्ट्रीय उद्यान प्रोजेक्ट टाइगर बनिस हवय। और वही 1983 में संगवारी हो पामेड़ अभ्यारण्य के स्थापना होइस हवय, जेकर क्षेत्रफल संगवारी हो 265 वर्ग किलोमीटर हवय, तेला आप मन याद रखो। भैरमगढ़ अभ्यारण्य तको हवय संगवारी हो बीजापुर में, एला काबर बिक्कट पूछे गे हे, तेकर सेती एला मैं आप मन के आगू में लाए हंव। बिक्कट पूछे जाथे भैरमगढ़ अभ्यारण्य, पामेड़ अभ्यारण्य ला। एकर स्थापना भैरमगढ़ के संगवारी हो कब होइस हे, 1983 में होइस हे। देख, अब एमे तीन टॉपिक आगे भाई, 1983 में प्रोजेक्ट टाइगर बनिस हवय इंदिरा राष्ट्रीय उद्यान ह, अउ पामेड़ अभ्यारण्य 1983 में स्थापना होइस हे, अउ भैरमगढ़ तको ह 1983 में स्थापना होइस हे। एकर जो क्षेत्रफल हे संगवारी हो 139 वर्ग किलोमीटर हे, तो ये क्षेत्रफल तको आप मन याद रखो, भुलाहू मत। तो ये तो होगे संगवारी हो बीजापुर के जानकारी, तो एला आप मन याद रखो संगवारी हो, काबर जिला के बारे में बिक्कट परीक्षा में प्रश्न पूछे जाथे, तो एला आप मन बिल्कुल भी मत भुलाहू संगवारी हो। तो संगवारी हो जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न ये है संगवारी हो कि छत्तीसगढ़ में खेलो इंडिया स्कीम के तहत कितने जिलों में फेंसिंग तलवारबाजी के परीक्षण केंद्र खोले जाएंगे? तो संगवारी हो, जब कोई चीज, कोई घटना, कोई कार्यक्रम, कोई स्थापना होने वाला होथे संगवारी हो, तो ओला परीक्षा में पूछे जाथे। तो संगवारी हो, प्रश्न ल फेर पढ़ देथंव, छत्तीसगढ़ में खेलो इंडिया स्कीम के तहत कितने जिलों में फेंसिंग तलवारबाजी के परीक्षण केंद्र खोले जाएंगे? फेंसिंग को ही बोला जाथे संगवारी हो, तलवारबाजी एला बोले जाथे, तो आप मन याद रखो। तो एकर सही उत्तर हो जाही संगवारी हो ख वाला, यानी कि तीन ठन जिला में, छत्तीसगढ़ के तीन ठन जिला में संगवारी हो काय होही, फेंसिंग तलवारबाजी के जो परीक्षण केंद्र खोले जाही, काकर तहत, छत्तीसगढ़ में खेलो इंडिया स्कीम के तहत, ठीक है संगवारी। तो ये जो खेलो इंडिया स्कीम हवय संगवारी हो, एकर तहत फेंसिंग तलवारबाजी के परीक्षण केंद्र खोले जाही, के ठन, तीन ठन, ठीक है संगवारी हो। तो ये तीन ठन कौन कौन जिला हे तेला जान लेथन, ठीक है संगवारी हो। तो ये मेर लिखाय हवय संगवारी हो, आप मन के आगू में पढ़ देथंव, तीन जिलों रायपुर, दुर्ग और बिलासपुर में केंद्र खुलेंगे, ठीक है संगवारी हो। तो आप मन याद रखो, तीन ठन जिला हवय रायपुर, दुर्ग, बिलासपुर, यहाँ जो फेंसिंग हवय, तलवारबाजी के जो खेल होथे संगवारी हो, ओला जो हवय खेलो इंडिया स्कीम के तहत एकर जो है स्थापना करे जाही, केंद्र खोले जाही, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत। भारतीय खेल प्राधिकरण साई नई दिल्ली की खेलो इंडिया स्कीम के अंतर्गत देश में 50 इंटरमीडिएट जिला परीक्षण केंद्र खोलने की स्वीकृति प्रदान की है। तो आप मन याद रखो संगवारी हो, 50 ठन जो है इंटरमीडिएट जिला परीक्षण केंद्र खोलने की स्वीकृति प्रदान होए हे। तो स्वीकृति तको आप मन याद रखो, काबर कोई भी स्वीकृति होथे संगवारी हो, ठीक है, नेशनल लेवल पे ओला परीक्षा में पूछे जाथे, याद रखो। एक कोई भी परीक्षा में संगवारी हो, ये जितना एग्जाम के एक एक ठन परीक्षा में पूछे जाही, देख ला, ये मोर गारंटी है। तो संगवारी हो, एला आप मन याद रखो, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। ये जो है प्राधिकरण जो होथे संगवारी हो, का खेलो इंडिया स्कीम के अंतर्गत देश में ये जो है प्राधिकरण है, भारतीय खेल प्राधिकरण, ये साई के अंतर्गत आथे, ठीक है संगवारी, जेकर हेडक्वार्टर नई दिल्ली में है, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न किथे संगवारी हो, कहाँ पर सीवरेज वाटर ट्रीटमेंट प्लांट बनाया जाएगा? तो संगवारी हो, कहाँ पर बनाया जाही? खुर्सीपार में। अ वाला सही उत्तर हो जाही, खुर्सीपार में संगवारी हो सीवरेज वाटर ट्रीटमेंट प्लांट बनाए जाही, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत। खुर्सीपार कहाँ है संगवारी? भिलाई में। भिलाई कहाँ है संगवारी? दुर्ग में, तेला आप मन याद रखो, ठीक है संगवारी हो। खुर्सीपार कहाँ है? भिलाई में। और भिलाई कहाँ है? दुर्ग में। तो दुर्ग में जो संगवारी हो, ये जो है सीवरेज वाटर ट्रीटमेंट प्लांट बनाए जाही 10 करोड़ रुपए के लागत से। कितना? 10 करोड़। 10 करोड़ रुपए के लागत से संगवारी हो खुर्सीपार जो भिलाई में, भिलाई जो दुर्ग में है, वहाँ सीवरेज वाटर ट्रीटमेंट प्लांट बनाए जाही, तेला आप मन याद रखो, बिल्कुल भी भुलाहू मत संगवारी हो। और अवइया जितना परीक्षा है हमर छत्तीसगढ़ के, ओमा एला पूछे जा सकथे, ठीक है संगवारी हो। अब बात आगे खुर्सीपार, खुर्सीपार भिलाई, भिलाई कहाँ गे? दुर्ग। तो दुर्ग के बात आगे, तो दुर्ग ला आप मन नक्शा में देखा संगवारी हो, ए दे नक्शा में आप मन ला दुर्ग दिखत हवय संगवारी हो। अब यहाँ पहली प्रश्न का बनही, तेला मैं बता देथंव। पहली प्रश्न बनही संगवारी हो कि के ठन जिला से जुड़े हे दुर्ग, के ठन जिला से घेराए हे, के ठन जिला से सीमा साझा करथे, एला परीक्षा में पूछे जाथे। त चार ठन जिला से, के ठन जिला से? चार ठन। कोन कोन? बेमेतरा, रायपुर, राजनांदगांव, बालोद। त चार ठन जिला से जुड़े हवय दुर्ग हवय, त आप मन याद रखहू, भुलाहू मत। दुर्ग के जिला गठन संगवारी हो 1906 में होइस हवय। नेशनल हाईवे इहां 53 हवय, 53, तेला आप मन याद रखहू। नगर निगम संगवारी हो दुर्ग के दुर्ग, भिलाई, चरोदा तीन ठन हवय, त आप मन याद रखहू। काय काय हवय? दुर्ग, भिलाई, चरोदा तीन ठन हवय, त आप मन याद रखहू, भुलाहू मत। नगर पालिका परिषद संगवारी हो इहां तीन ठन हवय, कोन कोन हे? जामुल हे, अहिवारा हे, कुम्हारी हे। ते तीनों ला आप मन याद रखा संगवारी हो, काबर नगर पालिका परिषद ला परीक्षा में पूछे जाथे। तहसील विकासखंड संगवारी हो तीन ठन हवय, कोन कोन हवय? दुर्ग हवय, पाटन हवय, धमधा हवय। ठीक है संगवारी हो, तीन ठन, त आप मन याद रखहू। तहसील विकासखंड के ठो हे? तीन ठन हवय, दुर्ग, पाटन, धमधा। त देख, नगर पालिका परिषद तीन ठन हवय, नगर निगम तीन ठो हवय, अउ इहां जो हवय, तहसील विकासखंड तीन ठो हवय, तहू ला आप मन याद रखहू। विधानसभा क्षेत्र संगवारी हो छह ठन हवय, के ठन हे? छह ठन। कोन कोन से? वैशाली नगर, पाटन, भिलाई नगर, अहिवारा, दुर्ग ग्रामीण, दुर्ग शहरी। त ये छह ठन हवय, तेला आप मन याद रखहू। कोन कोन से? वैशाली नगर, पाटन, भिलाई नगर, अहिवारा, दुर्ग ग्रामीण, दुर्ग शहरी। तेला आप मन याद रखहू। दुर्ग जो हवय संगवारी हो, शिवनाथ नदी के तट में हवय। कोन से नदी में हवय? शिवनाथ नदी के तट में। परीक्षा में पूछे जाथे संगवारी हो कि कोन से जिला और कोन से शहर जो हवय, कोन से नदी के तट में हवय, एला परीक्षा में पूछे जाथे, तेला आप मन याद रखहू, भुलाहू मत। केंद्र संरक्षित स्मारक, देख संगवारी हो, दो ठो स्मारक होथे, एक तो केंद्र संरक्षित स्मारक होथे, एक तो राज्य संरक्षित स्मारक होथे। त संगवारी हो, परीक्षा में पूछे जाथे केंद्र संरक्षित स्मारक और राज्य संरक्षित स्मारक। त ये मेरा जाना आप मन ह केंद्र संरक्षित स्मारक। केंद्र संरक्षित स्मारक हवय संगवारी हो दुर्ग जिला में शिव मंदिर जो है धमधा में हवय, शिव मंदिर देवबलौदा में हवय। एला आप मन याद रखहू संगवारी हो, ये दोनों जो केंद्र संरक्षित स्मारक हे, एला आप मन याद रखहू, भुलाहू मत, काबर एला परीक्षा में पूछे जाथे। जामुल, अब जामुल का है संगवारी हो, ये मेरा जमुल हो गया है, जामुल ये है, जामुल जो हवय संगवारी हो दुर्ग में है। कहाँ हवय? दुर्ग में। 1965 में संगवारी हो जामुल में छत्तीसगढ़ के पहली सीमेंट फैक्ट्री बनिस हे। का बनिस हवय? पहली सीमेंट फैक्ट्री दुर्ग के जामुल जिला में, जामुल बनिस, दुर्ग जिला के जामुल बनिस हे। कब बनिस हवय? 1965 में। 1965 में छत्तीसगढ़ के पहली सीमेंट फैक्ट्री। मैं हमेशा कहिथंव संगवारी हो, जो पहली बनथे, ठीक है, जो नवा बनथे, एला पूछे जाथे परीक्षा में, त आप मन बिल्कुल याद रखहू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त अवइया परीक्षा बर ये दुर्ग की जानकारी आप मन महत्वपूर्ण है। प्राकृतिक एवं योग महाविद्यालय, प्राकृतिक और योग महाविद्यालय हमर छत्तीसगढ़ में दुर्ग जिला में है, तेला आप मन याद रखहू संगवारी हो, भुलाहू मत। एक ठन हवय दुर्ग जिला में, तेला पूछे जाथे परीक्षा में, कई बार पूछे गे संगवारी, बिकट पूछे जाथे एला, तेला आप मन याद रखहू, भुलाहू मत। त संगवारी हो, जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न ये कहिथे संगवारी हो, किस जिले में प्राणी का बायोडायवर्सिटी पार्क विकसित किया जाएगा? तो किस जिले में संगवारी हो? ख वाला सही उत्तर हो जाही कोरबा। कोरबा जिले में संगवारी हो प्राणी का बायोडायवर्सिटी पार्क विकसित किया जाएगा संगवारी। तो मैं आप मन ला कई बार बता चुके हंव संगवारी हो कि जब पार्क बनथे, कोई नया पार्क बनथे जो शासन बनाथे, जो पब्लिक के भलाई के लिए होथे, जनता के लिए भलाई के लिए होथे, जनता के लिए काम के लिए होथे, छत्तीसगढ़ के राजस्व के लिए संबंधित होथे, तो ऐसे पार्क संगवारी हो परीक्षा में पूछे जाथे। ठीक है संगवारी हो, प्राणी का बायोडायवर्सिटी पार्क के जो स्थापना विकसित कहाँ किया जाही? कोरबा में किया जाही। तेला आप मन याद रखहू, कोरबा जिले में। ठीक है संगवारी हो, तो ये बायोडायवर्सिटी पार्क ये काय संगवारी हो? तो ये संगवारी हो जो गोबर से जो गैस होथे संगवारी हो, गोबर गैस, एकर से संबंधित। ठीक है संगवारी हो, बायो, जहाँ बायो के नाम आगे संगवारी हो, वहां पे आप मन समझ जाओ, ये जो है गोबर जो गैस होथे संगवारी हो, गोबर गैस से संबंधित होथे बायो। बायो मतलब, ठीक है संगवारी हो, बायोलॉजिकल पार्क। ठीक है संगवारी हो, सीधे सीधा भाषा में कहा बायोलॉजिकल पार्क। ओके संगवारी हो, जो कि साइंस रिलेटेड होथे, तो आप मन ध्यान में रखहू, कोरबा जिला में एकर स्थापना किया जाही, प्राणी का बायोडायवर्सिटी पार्क। ठीक है, तब आप मन याद रखहू, काबर सुग्घर से प्रश्न है संगवारी हो, सुग्घर से उत्तर है, तो आप मन बिल्कुल भी भुलाहू मत। ठीक है भाई, तो संगवारी हो, चला एकर बारे में आगे जान लेथन। कोरबा जिले के ग्राम पंचायत ढुरेना में प्राणी का बायोडायवर्सिटी पार्क विकसित किया जाएगा। ठीक है संगवारी हो, कहाँ के जाही? ग्राम पंचायत ढुरेना में, कोरबा जिला में हवय ग्राम पंचायत ढुरेना। और यहाँ जो है संगवारी हो, प्राणी का बायोडायवर्सिटी पार्क विकसित करे जाही, तो आप मन याद रखहू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, इसका उद्घाटन वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से गृह मंत्री अमित शाह व कोयला खान मंत्री प्रहलाद जोशी ने किया। तो संगवारी हो, ए मेरा ये महत्वपूर्ण है संगवारी हो कि पूछे जाही भी कि एकर जो हवय, ग्राम ढुरेना में जो प्राणी का बायोडायवर्सिटी पार्क बने हे, ओकर जो हवय उद्घाटन कोन करिस हे? तो आप मन याद रखहू, गृह मंत्री अमित शाह व कोयला खान मंत्री प्रहलाद जोशी है। ठीक है संगवारी, तो एला आप मन याद रखहू संगवारी हो, सुग्घर से टॉपिक है, सुग्घर से प्रश्न है, सुग्घर से उत्तर है, बिल्कुल मत भुलाहू, अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण है संगवारी हो। तो चला जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न में जाए से पहले संगवारी हो, हमन जान लेथन कोरबा के बारे में। काबर भाई, एमेर कोरबा के बात आगे है ना भाई, तो कोरबा के बारे में जान लेथन। अब कोरबा से काय प्रश्न बनही, तेला मैं आप मन ला बता देथंव, जो महत्वपूर्ण है। कोरबा से पहली प्रश्न ये तो बनथे संगवारी हो, के ठन जिला से जुड़े हे कोरबा? तो के ठन जिला से? सात ठन जिला से जुड़े हे। कौन कौन से? एक तो गौरेला पेंड्रा मरवाही होगे संगवारी हो, कोरिया होगे, सूरजपुर होगे, सरगुजा होगे, रायगढ़ होगे, जांजगीर चांपा होगे और बिलासपुर होगे। त ये सात ठन जिला से कोरबा जो जिला हवे संगवारी जुड़े हे, तेला आप मन भुलाहू मत, याद रखू, काबर अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण हे संगवारी हो, बिल्कुल आप मन याद रखू। जिला गठन संगवारी हो कोरबा के होइस हे 1998 म और मातृ जिला हरे संगवारी बिलासपुर। बिलासपुर से अलग होके संगवारी हो 1998 म का बनिस हवे, कोरबा बनिस हवे। त आप मन याद रखू, बिलासपुर के गठन संगवारी हो 1861 म होइस हे, तहू ला आप मन याद रखू। जिला मुख्यालय संगवारी हो कोरबा के और नगर निगम जो हवे संगवारी कोरबाच हरे और नगर पालिका परिषद संगवारी दीपका और कटघोरा म हवे। तेला आप मन याद रखू, नगर पालिका परिषद कोरबा के दीपका और कटघोरा म हवे। तहसील और विकासखंड संगवारी हो पांच ठन हवे। कोन कोन हवे? कोरबा, कटघोरा, पाली, करतला, पोड़ी उपरोड़ा। पोड़ी उपरोड़ा के नाम जहां पे आगे संगवारी हो, आप मन के दिमाग में एक ठो प्रश्न आना चाहिए और आप मन याद रखू कि पोड़ी उपरोड़ा संगवारी हो हमर छत्तीसगढ़ में सबले बड़े तहसील हे। का हे संगवारी हो? हमर छत्तीसगढ़ में सबले बड़े तहसील का हे संगवारी हो? पोड़ी उपरोड़ा। पोड़ी उपरोड़ा कहाँ हे संगवारी हो? कोरबा में हवे। तो कोरबा के पोड़ी उपरोड़ा जो तहसील हे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में सबले बड़े तहसील हे। और सबले बड़े विकासखंड का हे संगवारी हो? सबले बड़े विकासखंड संगवारी हो बिल्हा हरे। तेला आप मन याद रखू, बिल्हा कहाँ हे? बिलासपुर में। बिलासपुर जो हवे संगवारी हो, बिलासपुर शहर बिल्हा विकासखंड के अंतर्गत आथे। और बिल्हा जो हवे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में सबले बड़े विकासखंड हे और सबले बड़े तहसील पोड़ी उपरोड़ा हरे। एक ठन अउ याद रखा संगवारी हो, जांजगीर चांपा में सबले ज्यादा तहसील हे संगवारी हो, एला आप मन याद रखू, जांजगीर चांपा जिला में सबले ज्यादा तहसील हे, त ओला आप मन याद रखू, भुलाहू मत। विधानसभा क्षेत्र संगवारी हो चार ठन हवय कोरबा में। कोन कोन हवय? पाली हे, रामपुर हे, कटघोरा हे, कोरबा हवय, तेला आप मन याद रखू। एनटीपीसी हवय संगवारी हो, एनटीपीसी हवय कोरबा में संगवारी हो, तो एनटीपीसी के फुल फॉर्म हमन ला पता होना चाहिए संगवारी हो। फुल फॉर्म का हे संगवारी हो एनटीपीसी के? ए मेर जो हवय संगवारी हो कोरबा में जो एनटीपीसी, ओकर फुल फॉर्म आप मन ला बतात हंव, का होथे एकर? National thermal power corporation. का होथे संगवारी हो? National thermal power corporation. एक ठे अउ एकर फुल फॉर्म होथे संगवारी हो रेलवे के क्षेत्र में, वो का हे फुल फॉर्म ह? Non technical popular category. का होथे संगवारी हो? Non technical popular category. तो दो ठन फुल फॉर्म हे, एक तो नेशनल थर्मल पावर कॉर्पोरेशन हे और दूसरा जो हवे नॉन टेक्निकल पॉपुलर कैटेगरी हे। तो दोनों फुल फॉर्म ला आप मन याद रखू, भुलाहू मत, ठीक हे संगवारी। ए मेर बात करथन हमन नेशनल थर्मल पावर कॉर्पोरेशन के। तो ये कोरबा में हवे, जेकर स्थापना 1978 में होइस हे और उत्पादन संगवारी हो 1983 में होइस हे। 2600 मेगावाट यहाँ उत्पादन होथे संगवारी हो बिजली, नेशनल थर्मल पावर कॉर्पोरेशन कोरबा में। ये जो हवय संगवारी हो एनटीपीसी जमनी पाली में हे, कोरबा के जमनी पाली में स्थित हवय और सार्वजनिक उपक्रम के अंतर्गत आथे संगवारी हो एनटीपीसी ह, तो आप मन याद रखू। बालको हवय संगवारी हो कोरबा में, जेकर स्थापना 24/11/1965 में होइस हे, मतलब कि 24 नवंबर 1965 में, जिहाँ स्थापना 1975 में शुरू होइस हे। अउ यहाँ उत्पादन के लिए बॉक्साइट के इस्तेमाल किए जाथे संगवारी हो, तेला आप मन याद रखू। संयुक्त उपक्रम 2001 से रूस एवं हंगरी के सहायता के द्वारा आथे कि संयुक्त उपक्रम 2001 से बनिस हवय, ठीक है संगवारी, रूस एवं हंगरी के सहायता से, त आप मन याद रखू। त संगवारी एक ठन चीज याद रखू, एनटीपीसी ह सार्वजनिक उपक्रम के अंतर्गत आथे और संयुक्त उपक्रम के अंतर्गत संगवारी हो का आथे, बालको आथे, तेला आप मन याद रखू। श्यामा प्रसाद मुखर्जी जो ताप विद्युत गृह संगवारी हो, जेकर स्थापना 2007 में होइस हवय, जिहाँ 500 मेगावाट बिजली उत्पादन होथे, त आप मन याद रखू। त संगवारी हो, ये कोरबा में हवय, आप मन याद रखू, और कोरबा में हवय संगवारी हो हथकरघा उद्योग कोरबा में, तेला आप मन याद रखू। त ये तो होगे संगवारी हो कोरबा के जानकारी। कोरबा से बिक्कट प्रश्न बनथे संगवारी हो परीक्षा में, तेला आप मन याद रखू, बिल्कुल भी भुलाहा मत, ठीक है संगवारी हो, तेला आप मन ह याद रखू। त संगवारी हो जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न है आप मन के आगू में संगवारी हो, छत्तीसगढ़ में अब कौन सी योजना फिर से शुरू होगा? तो संगवारी हो अगला प्रश्न है, पांचवा प्रश्न है आप मन के आगू में, छत्तीसगढ़ में अब कौन सी योजना फिर से शुरू होगा? तो इसका सही आंसर हो जाएगा फ्रेंड्स, बुनकर पुरस्कार योजना। संगवारी हो, बुनकर पुरस्कार योजना फिर ले शुरू होही हमर छत्तीसगढ़ में, तेला आप मन याद रखो, ठीक है संगवारी हो। अब ये बुनकर पुरस्कार योजना फिर से शुरू होही, ठीक है, पहली चलत रहिस हे, बंद हो गे रहिस हे, अब एला फिर से शुरू करे जाही। तो संगवारी हो, एकर बारे में आप मन ला मैं बता देथंव, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह स्वतंत्रता संग्राम सेनानी बिसाहू दास महंत के पुण्यतिथि म जो हमर प्रदेश के बिसाहू दास महंत सर्वश्रेष्ठ बुनकर पुरस्कार योजना ला फिर से शुरू करे के घोषणा करिस हे। ठीक है संगवारी हो, तो ये जो बुनकर पुरस्कार योजना काकर याद में करे जाथे संगवारी हो, स्वतंत्रता संग्राम सेनानी बिसाहू दास महंत के पुण्यतिथि के अवसर म मुख्यमंत्री जो हवय संगवारी हो, ये बुनकर जो पुरस्कार योजना है, एला फिर से शुरू करे के घोषणा करिस हवय। तो आप मन याद रखू, ठीक है संगवारी हो, काकर याद में, बिसाहू दास महंत, एला आप मन याद रखू, ठीक है संगवारी हो। एकर बारे में आप मन ला अउ बता देथंव संगवारी हो, छत्तीसगढ़ सरकार की ओर से प्रदेश में बुनकरों को प्रोत्साहित करने के लिए श्रेष्ठ बुनकरों को यह पुरस्कार प्रदान किया जाएगा। ठीक है संगवारी हो, सीएम बघेल ने सीएम हाउस में बिसाहू दास महंत के चित्र पर माल्यार्पण कर श्रद्धांजलि अर्पित की। तो संगवारी हो, जो बिसाहू दास महंत हे, ओकरे मतलब ओकरे सम्मान में संगवारी हो, बिसाहू दास जो महंत जी हवय, ओकर सम्मान में बुनकर पुरस्कार योजना ला फिर से शुरुआत करे के घोषणा करिस हवय मुख्यमंत्री भूपेश बघेल ह, जो हमर छत्तीसगढ़ के वर्तमान मुख्यमंत्री हे। वो ह ये घोषणा करिस हवय संगवारी हो। त ये बिसाहू दास महंत जी ह स्वतंत्रता संग्राम सेनानी ए, त आप मन याद रखू, ठीक है संगवारी हो, त भुलाहू मत। त संगवारी हो, आज के प्रश्न म अतकेच हे संगवारी हो। आप मन ला वीडियो पसंद आइस होही त काय करहा, आप मन ला पता हवय संगवारी हो, लाइक कर दहा, बने लागिस होही त शेयर करहा संगवारी हो। काबर संगवारी हो, ज्ञान ला बांटे से ज्ञान बढ़थे, घटे नहीं हो। ओकर सेती एला शेयर कर दहा संगवारी हो। हाँ, एक ठन अउ चीज संगवारी हो, चैनल में पहली बार आए हे त सब्सक्राइब बटन ला दबा दो, एक घंटी ल तको दबा दो संगवारी हो। घंटी ल दबाहा त संगवारी हो, जतका हमन वीडियो बनाथन, वो ह आप मन के मोबाइल में सीधा सीधा मिल जाही। और संगवारी हो, एकर पीडीएफ चाहत हा, ठीक है संगवारी हो, करंट अफेयर के पीडीएफ चाहत हा आप मन, त कॉन्सेप्ट क्लासेस सीजी करके आप मन टेलीग्राम ज्वाइन कर ला संगवारी हो, वहां से आप मन ला पीडीएफ तको मिल जाही। ठीक है संगवारी हो, त आज की वीडियो म अतकेच संगवारी हो।